देखी रे पैसा तो पैसा मुखिया पैसा पैसा पूरा मुंह में खून जाऊंगा। मुखिया घरे पैसा के पेड़ लागल बा। तेरी दादी दलाल का बा फोरनवा डाले रे तोर माई के। ला छोड़ दे। कौना के मेरा गई रे? अपन घर के तो के दूसरा घर के बा? तू हम हां के कह दिया रे? देखो बा खून जामल के है जो बा दुखात है ये नहीं के कैसन एक्सीडेंट दर्द में दिल बा। दर्द में दिल बा? दिल ना हाँ। पूरा देह दर्द में बा। बताओ तार माई के मुहिया देख लियो 10 गो लइका पैदा करबा 5 गो मार दे ऐसा। इतना बड़ा एक्सीडेंट हो गइल। बताओ हम जी के मार गए राती ई का बच गइल हई हैं। सबनी के घोड़ा गाड़ी चढ़े खातिर देतवन हमरा के पूछाऊ ना आइलवन तार माई के। ए मुखिया जी मुहिया जी मन होके तो बोल नहीं तो रुआ खाई बददास वाला गोरी। छिनार छाटल जन्म पैदा दे दिल बाली मुहिया के। पैसा लेबे तो हम जेबे करो बताई तो ही करे कहो हेरो अरे के चिन्हा तानी हम ना की चिन्हा हम मुहिया के मेहारू हई। ये कुल कैसे हो गेल हो भौजी? मुगरई बहुत भारी स्टंट हो गेल। इस बेंद भइल ह हां अपने से कपार फोड़ ले हई। अपने से ये का कदर हो? कहो भौजी कुल हाथ हो तो कैसे चोट लागल? बाइक पर गिर गयो का भैया के संगे? अब लार हो गई दी मर गल बारे बमला मर गल बा। तार हाथ में घाव लागल बा का हो सुट चलावा तारू? हो पूरा एकदम बैंडेज में बा। देखो जा दो हम बरम बाबा के पूजले रही। हे बरम बाबा ये गांव के जब काल करह बा न ओकर कुछ हो जाई तो तोहरा के खोप दे चाकू लेखा हो खोप दे मुंह में। मुया घर के रे बड़ा हां मुया के घर मुया घरे का ने पेंट मारल घर वाला होता। मुया के जाई अपन दुख मजीरा गाई पैसा कमाई जा ना ठीक हो गई एक मारब ला खेत के ठीक हो गेल जैसन करनी वैसन भरनी ओ काना निकल बा ठोक दिया सके नहीं जाओ ने ठोका जीबो हाथ गोर टूट गल बा। बताओ कैसे मुहिया ना आइलन मिले। मुहिया क्या तो पोक ऐसन मारो ना वो याद रखियन। आगे निकाली बर जल्दी में के बा ए घोड़ पड़ाक मुहिया छिनार नहीं खायावत जबले कबे ला बुलावत खाली बर कवरिया आई लगता आई माई क्यों ना रे? हम हाय साफ खत्म है का रे? हां ई कुल माए आधा टूटल फाटल बा। ट्रक चढ़ के उतर गेल बा का तोहरा पर? तो रखना तो हम तक पचा रही कुल ओई पले दंगला गई दी मुंह पर कुल खून जम के करिया हो गइल बा। अरे बाप रे बाप बड़ी दुख में बाड़ू। बहनता के चोखा हो गइल बा। ए समय तोहरा हॉस्पिटल में आराम कर और फाड़ दे। हम असली में ना है नकली में हां सब कोई के साइकिल बोलोलो सब चलता हमरा के तोहरा के। हां देखी रे पैसा तो पैसा मुखिया पैसा पूरा मुंह में खून जाऊंगा। मुखिया घरे पैसा के पेड़ लागल बा। तेरी दादी दलाल का बा फोरनवा डाले रे तोर माई के। ला छोड़ दे। कौना के मेरा गई रे? अपन घर के तो के दूसरा घर के बा? तू हम हां के कह दिया रे? देखो बा खून जामल के है जो बा
दुखात है नहीं के कैसन एक्सीडेंट दर्द में दिल बा। दर्द में दिल बा दिल ना हाँ। पूरा देही दर्द में बा। दर्द में बा छिनार सबका से भेंट कर जाता हुआ हमरा से नहीं हमरा से नहीं। का लभर भर का की तरह से हम भेंट करे जाई। हम हूँ जवान बानी आ तू हूँ जवान तो गर्दा का बारी। चले जा देखिए ऐसा गांव के आदमी तो कुल बेइज्जती है मुखिया जी के। कुछ हो जाई कैसे बेइज्जती रे हमार केले मिले कौन प्यार में कभी रे कभी जा बदनाम करेबू का कौन प्यार में कभी रे के जाने कहां से कुल पागल सन के हमरा दुआर पे आ जाना। ई क्या ये के है देखी जी ना बड़ा मुखिया जी अरे खुसरा तोहरा का ई के है ए तार बाप की देखी नहीं जी ना ए के करा कर चिन्हत ना कुम के तारे घर के नहीं इकरे घर के हैं। हई बास रोपन के पतो हिया हां खेत रोपनी घर के ना बास रोपन बो अरे चुप रहो। हाँ तो का हो गल पता हुई था हां एक कहीं हादसा भला एक्सीडेंट का कुछ ना मुखिया जी हां छोटा की पतो हिया ए मुखिया जी कौन ते को लड़का के एक्सीडेंट भरे रहा पैसा दे रहनी और लड़का कह रहल कि मुखिया जी हमके पैसा देना ऊ मुंह में करिखा पोत लीप चल देला सियन ले ए सुगर को यही तरह आइल रह तू बिना सजले संवरले तो हम दे देती। भभकेले मुखिया जी भभकेले इतना सुंदर हिया लेकिन ऐसे पोत पात के कुछ नहीं के भाई का कमी रहे हो कि बियाह कर देहल वैसन कुल अरे चुप पागल रहा से मुखिया जी कुछ बोलो हो लागी हुकार हुकार खाइका ओइ में नाच लागी ए मुया एगो गाना पर नाचे त हम ए मुखिया जी नाच दी तो नचनिया ये करे मुया पैसा ले ले होकबो कि नहीं मुखिया खुद हो देंगे क्या पैसा दी पगली एक दिन जात रहनी चना का को ओए वो मैया कैसे हमर मुंह से निकल गई सुना एजा का चलता इजा बिसिया टीवी वीसीआर तो के केहू ना देखी काय हो तू लाइक खाइए नहीं खुद के पैसा त जब खेत भड़कावा न हमके भड़कावा न देखावटी में देती पैसा धान के ने बारे आ जाई अरे देखावटी से खावटी लस है इधर अभी दस को सब तोड़े भाई 20 रुपया ले तर जो मुंह धोए खातिर देता ही लाइव बॉय किन के धो लिए 10 रुपया के मिली 10 रुपया के मिठाई खा ले जो ई ना चाही ना त कमा के फिर मुखिया जी घर गोल गोल चाही चपटा जीबू ना मिल जाई मुखिया जी घर के में पैसा अरे ओमा कॉलोनी पास करे वाला एगो कागज रहला मुखिया जी हम लिया के दे देही का करी पागल से भेंट हो गइल बता रउवे नहीं आदमी एगो बियाह करा देलस ठगा गइनी अरे सास पतो है तो हम लोग बाड़ू जे झमकौआ जनिए मानोनिए चल ताड़ू जा फर्गुसन गाड़ी लेखा जाए के रहला बलाक पर माथा खराब कर देनी।